नासनमा के बुाई हलो तो उस्ताद पैगुमरू पेशवा है वह अजीम हस्ती है जो जहालत ए बकयानुसी वे समाज के सृष्टि अन्दर इंकलाब ज चराग रोशन कर कच्चन जहन के इलम शूर और तब्दीली सा रोशनास करे तो इलम शूर की लाट बारींदड़ अड़े ही किरदार उस्ताद वाद बख्श दुनियों के भेटा पेश कर तकरीब मुनिद कई वही तफसील बुधा रो है सप्तरअली दुनिया उस्तादु पैगम्बरी पेशो आहे उस्तादु उहा अज़ीम हस्ती आहे जेको जहालत ऐं दकयानुसी वारे समाजी सिरिश्ते अंदरि इनकलाब सां रोशनास करे थो तरक़ी याफ़्ता मुल्कनि ऐं क़ौमुनि जी ज़िंदगी बदिलाइण में उस्तादनि जो अहम किरदारु हूंदो रहियो आहे उस्तादु ई बहितर मुआशर जी तामीर करे सघे थो मुआशरे अंदरु आला तहज़ीबी क़दुरु उभारण में उस्तादनि जो बुनियादी किरदारु हूंदो आहे इल्मु ऐं शौर जी लाट ॿारींदड़ अहिड़े ई हिकु किरदारु गवर्नमेंट हाई स्कूल

साईं वाहिद बक्षु दुनियो रिटायर थियो हक़ीक़त इहा आहे त उन जी रिटायरमेंट हिन इलाइक़े जे लाइ हिन स्कूल जे लाइ हक़ीक़त में वॾो नुक़सानु थियो उहो इन जे करे त साईं हिकिड़ी मिसाली शख़्सियत रह जंहिं माण्हूअ पंहिंजी समूरी नौकिरी इंतिहाई ईमानदारीअ सां कई हिन स्कूल में जॾहिं हेडमास्टर थियो त स्कूल जे सुधारे वाधारे जे लाइ कोशिशूं ऐं कावशूं कयूं वाहिद बख़्श खे जेतिरे ताईं मां हुनखे ॾिठो आहे त हू हिकिड़ो तमामु नफ़ीसु इंसानु आहे ऐं तमामु बहितरीनु उस्तादु आहे दौरान इन खां वधीक बहितर उस्ताद मां ॿियो को न ॾिठो आहे जेको हर सब्जेक्ट में हिक जेतिरी महारत रखे थो पियो उहो अंग्रेज़ीअ जो बि माहिर आहे त साॻे वक़्तु सिंधीअ में बि तमामु घणी ॼाण रखे थो पियो त वरी लतीफ़ साईं जो पारख पिणु आहे साईं असांजे स्कूल जो तमामु बहितरीनु उस्तादु हुओ साईं जिन जे इल्म जी ॿारियल जेका वाट आहे उहा वा सदियुनि ताईं कायम रहंदी साईं हिक ई वक़्त ते अंग्रेज़ी सिंधी बायोलॉजी ऐं फिज़िक्स जो माहिर हुयो उन खां अलावा साईं इल्मु अदब जी दुनिया जो बि रोशन सितारो आहे साईं वाहिद बख़्श दुनियो हिकु अहिड़ो दानेश्वर आहे हिकु अहिड़ो अदीब आहे जंहिंखे चइजे त साईं हिन शइ ते ॻाल्हाइणो आहे त हू इलाही सारो कुझु ॻाल्हाए सघे थो साईं खे पढ़ाई जे हिसाब सां जेकॾहिं ॾिसजे त जो कलम एॾो मज़बूत आहे एॾो माना हिकिड़ो हथियारु